मोर बेइज्जती करते रथा। कतका बार तुमन के बुता काम ला करे लगथा, तभो ले मोर कोई इज्जत नहीं है। अउ मैं तुमन ला काय कर डारे? सिर्फ त संगवारी हो, नया सीजन, नया बिजनेस। जय हो भारत देश, जय हो भारत देश। हमर भारत देश म हर महीना नया नया तिहार आते रथे, जेकर वजह से हर महीना हमन के नया नया बिजनेस चलते रथे। त खुल गे दीपावली सीजन म हमन के नया फटाका दुकान। आवा फटाका हे फटाका, दीपावली सीजन म सबसे अच्छा अउ सबसे सस्ता, सिर्फ अच्छू बच्चू के दुकान म। जल्दी आहा ते धाय धाय फूटे वाला फटाका ल पाहा, अउ जे बेरा म आहा ते ठुसके वाला ल पाहा। हाँ? टूरी अउ लइका मन बर हावे मिर्ची, अनारदाना अउ थाई फटाका। अउ जिगरा वाला टूरा मन बर हे बम फटाका, हिम्मत वाला टूरा मन बर हे टाइगर बम, अउ हाथ म धर के फोड़ने वाला मन के लिए हे बुलेट बम। अउ लेड़वा टूरी टूरा मन बर हे सांप गोली, सुरसुरी अउ टिकली फटाका। साले करिया, तै फेर एकर आगे लप लप मारे। का हो तबे? तोला कहे रहेन ना, जतका फटाका ला घाम म सुखोबे कहिके। बाबू रे, जतका फटाका ला घाम म सुखो डारे हंव। हाँ, त जा फेर ओला सब ला पन्नी म भरबे। ए चीज दे सुखो हे बाबू रे, अभी तरीका से फटाका मन सुखाए नहीं होही। साले करिया, देती बादर ला तो देख, कतका तोरे सही पूरा करिया घटा निकले हे। जा जतका फटाका ला जल्दी पन्नी म भरबे, नहीं तो जतका फटाका पानी म फिन जाही। बे, मैं अकेल्ला करे नहीं सका, चला तू मन करे लागिहा। हमन तोर कोती जाबो त दुकान म तोर बाबू ह बैठी। मोर बाबू कैसे बैठी बे? ओकर कुला म तो अग्या हो गे हे। साले करिया, कचर मत कर, भाग ए करा ले। हाँ हो बे, जात हंव, जल्दी करके आहा। आवा, आवा, एकदम नवा नवा फटाका हे, वो भी ब्रांडेड पीस। हमर दुकान के फटाका कोई लोकल पीस नहीं है, पूरा सब हा मुर्गा ब्रांड के। हमर फटाका पूरा झमाझम फूटही, पूरा तुमन के कान ह सिन्निया जही। अगर एको ठा फटाका फुसकहा पा जा, त जतका फटाका तुमन के। काय काय फटाका रखे हे गा तुमन के दुकान म? अरे, हमन के दुकान म ना, तुमन के लायक सुरसुरी, टिकली अउ थाई फटाका हे। तुई मन फोड़ा ओला, अउ हमन के लायक बड़े बड़े फटाका ल बतावा। अरे, कसना टाइप के फटाका चाहिए, तेला तो बतावा। बढ़िया फूटे तसने मन ला बतावा ना, फुसके म ढाय ढाय फूटे। कैसे रे चिंकी? हाँ हो, बड़े बड़े राकेट ला बतावा, ढाय ढाय फूटे तसना बम ला दिखावा, अब्बड़ बेर ले जले तसना अनारदाना ला बतावा। बाकी सब फटाका छोड़, एमन ला आइटम बम दिखा। रोगहा, आइटम बम कोन ला कथस रे? ए साले करिया फेर आगे। चल रे चिंकी जाबो, नइ लेने मन के दुकान म, ए टूरा मन आए बाय गोठियाथे। अब तुमन कहाँ जाथा? लेवा ना फटाका। ये टूरा आए बाय गोठियाथे, नइ लेन तुमन के दुकान म। अब ए टूरा हा हमन के दुकान के नो हे। मार के खेदा साले ला। ए हा रस्ता म आवत जावत जतका टूरी मन ला छेड़त रथे। हाँ? साला हो, जतका तुमन के काम ला मैं ह करथा, अब मोई ला पगला कहिके मोर बारे म आए बाय कहाथा। साला हो, तुमन संगी ला संगी कस नहीं जाना, हमेशा तुमन मोर बेइज्जती करते रथा। कतका बार तुमन के बुता काम ला करे लगथा, तभो ले मोर कोई इज्जत नहीं है। अउ मैं तुमन ला काय कर डारे? सिर्फ आइटम बम तो कहे हंव। ये दीदी फटाका के नाम तो आइटम बम है। मस्त ढाय ढाय फूटथे। मैं तुमन ला अच्छा वाला फटाका बताए कहें, त तुमन मोला गारी देहा, अउ ऊपर से मोला गलत सलत समझे हा। अरे सॉरी भैया। हमन ला पता नहीं रहिसे, मोला लगिस कि तै हमन ला चिढ़ात हस। माफ कर दे हमन ला। अउ वैसे ये आइटम बम ह कतका के? आने कोई ला तो 300 रुपया में देथन, लेकिन तुमन बर 355 रुपया। हाँ? ले त भैया, हमन बर दू पाकिट आइटम बम फटाका पैक कर दे। अउ कतका रुपया होही तेला बता। अब तुमन के दू पाकिट के 659 रुपया होही, 659। ए लेवा तुमन के फटाका ला। अउ लेना रही ना, त हमन के दुकान म आहा। हाँ हो। ओ काका, पूरा करिया। काम करेस त एक नंबर के बढ़िया। पूरा दुगना रेट म बेचवा दे तै हमन के बम फटाका ला। बाबू रे, महूं हारते हुए खेल ला जिता देने वाला बहुत बड़े बाजीगर आं। त कैसे लागिस मोर अभी के रोए वाला एक्टिंग ह तुमन ला? हाँ? अबे काका, त तोला तो हमन ह रोए वाला एक्टिंग ला नहीं सिखाए रहेन। त तै कैसे एकदम से भारी कैरेक्टर में घुस के इमोशनली डायलॉग मार दे हे? बाबू रे, ये तो अभी शुरुआत हे। अभी तै देखत तो जा, कतका बड़े बड़े बोकरा ला हलाल करत जहां तेला। आवा फटाका हे फटाका। हाँ, हाँ, आ जावा, आ जावा। आवा, जमीन में फूटे वाला फटाका हे, आसमान में फूटे वाला फटाका हे। अउ लहसुन फटाका हे, प्याज फटाका हे, सिगरेट वाला फटाका हे, रंग रंग के फटाका पाहा हमन के दुकान मा। ओए, टाइगर बम हे कि नहीं तुमन के दुकान मा? अरे, टाइगर, लोमड़ी, कोलिहा, सब बम हे गा हमन करा। ओ मियाँ, कोलिहा बम का पैकेट कितना रुपया में दे रहे हो रे बाबा? 79 रुपया में तो बेचत हन गा कोलिहा बम के पाकिट ला। ओए, त थोक थाक डिस्काउंट नहीं लगाहा कोलिहा बम के पाकिट ला? हे, अउ कतका डिस्काउंट लगाबो गा? कतका सस्ता में तो देथन, 79 रुपया करते के। ओए, थोक थाक तो कम कर देवा, हर साल तुहीच मन करा फटाका बिसाथन। हाँ, बकवा मत तो तैं ह। पहली बार फटाका दुकान खोले हन, उहू म ई साल। अउ ओतको म भारी आसानी से फांस मार देथस। ओए, मैं तो तुम लोग को लड़वा रहा था। हाँ, त सोच समझ के लड़वाड़े कर ना गा। हाँ हो, देख ना एती हमन ला लइका समझ के चुतिया बनाहा कहत हे। लगातार 3 साल हो गे हमन ला फटाका दुकान खोलत। हमी मन सब कोई ला चुतिया बना देथन, लेकिन आज तक कोई हमन ला चुतिया बनाए नहीं सकिस। ओए, ले चल ठीक हे, मोर बर तीन पाकिट कोलिहा बम पैक कर दे। अरे, ओमन के दुकान में फटाका मत लेवा गा, ओमन अति महंगा लगाथे, एती हमन के दुकान में आवा। अउ ये साले मन के फटाका ह एकदम फुसकाहा फुसकाहा रथे। हाँ हो, एमन पूरा दिनकथा माल ला बेचथे। एमन के वजह से पूरा फटाका दुकान वाला मन बदनाम होवत हे, मत लेवा एमन के फटाका ला। ददा, ये साले दार वाला फेर आगे। त संगवारी हो, आगे का होने वाला है, ओला जाने के लिए बने रहा हमारे चैनल में। अउ ग्राम सुमा से नरेंद्र कुर्रे भैया खास कमेंट करिस हे कि हमन के वीडियो में ओकर नाम लेवन। त नरेंद्र कुर्रे भैया ग्राम सुमा से अगर वीडियो ला देखत होबे त लाइक कमेंट मार देबे। अउ कोनो भाई के नाम लेवाना होही ना,